खा, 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 मुंह ले, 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 ले। तो गाइस, अभी बजे हे शाम के 6 बजइया हे और हमन जात हन अभी अंजोरा। अंजोरा काबर जात हन? काबर कि बड़े पापा के बर्थडे हे और ओकर वजह से हमन ओकर लिए केक लाय ल जात हन। तो देखो, सीधा अंजोरा में मिलबो, काबर हवा तेज चलत हे, तेकर वजह से ब्लॉगिंग करत नहीं बनत हे, वॉइस सुनाई नहीं दे पूरा क्लियर। तो सीधा अंजोरा में मिलते हैं आप मन ला। अपन मन खाथन पहली रोल, ओकर बाद चलबो अपन मन ह केक ले बर। चलो लेथन अब केक। एक पौध मंगना है, मंगा दो। ये वाला ठीक लगा। ठीक है। चलो, अपन ने पेट करा लिया है, अब चलते हैं घर सीधा। अभी निकल गए ना हमन अंजोरा ले और सीधा मिलबो आप मन ला घरे में। काबर हवा बहुत तेज है, नहीं दी तो कोई मतलब नहीं होही डाउन ब्लॉगिंग करे से। सीधा मिलते हैं घर। तो अभी हम काटेंगे खोवा। तो ये हरे अपन खोवा। तो अभी करबो अपन मन ह एकर सेटअप तैयार करबो। तो ये हरे अपन केक। पहली एकर कंटेनर ला तैयार करबो, काबर कि एकर ऊपर अपन मन रखबो केक ला। ऐसे करके केक ला अपन ऊपर रख देबो ऐसे। और अपन करबो, ये बर्थडे वाला पहली साइड में लगा देथन, साइड में। ये हैप्पी बर्थडे, और अपन एला बीच में लगा देबो। एकदम चकाक से, तब दिखत अपन केक, केक टाइप से। तो ये डहान हो गया अपन बबा के एंट्री, और ये डहान चलत हे अपन खोवा कटिंग। ये दाऊ जी के हरे बर्थडे, ये ओकर केक हे। और मैं भेजी ना कहाँ? तो happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear पाप। तो बाबू खावा। खा, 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 मुंह ले, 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 ले। तो खवाओ बढ़िया, बड़े पापा। तुम खवागा। डबल रोटी का? डोसा। Bread roll. अबे निकालो कागज में। हाँ, निकालो। देख सकते हैं, अपने मन बनाए, अपने मन खा। दिखाते मुंह तो रोती हो। चलो, कोई बात नहीं। तो अतना झन हन हमन फैमिली, और फैमिली अपन बर्थडे मनाएन। खोवा भी खवाओ। खवा, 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 खवा। याद रे, सौगन लील डरी। ए, तोर नाक ला करना रे, खा, खा। चलो, एमे के केक ला काट, मात हे अपन पेठा में पेठा, खोवा में खोवा। अभी चलत हे खुदे काटो, खुदे खाओ। तू बोलना चाहबे दू शब्द? हैं? मोर हाथ से खाबे नहीं बाबा। काला। केक दे, केक खाबे। तो अभी पहुंचाथन हमन केक। ए दे बेटा केक रे। चलो, बर्थडे तो अच्छा निपट गया अच्छा से। अब खाबो खाना। तो अभी हमर खाना में पके हे अभी अंडा साग, तो एला अपन मन खाएंगे। और मिलबो काली।